को एबे किए करिछि हेले जेते बळे वैकुंठरे शरण पसिले सुखपक्षी सेते बळे कोन वर्ण थिला आ हाथ बाजलू केतुरा वर्ण हला केतुरा वर्ण हला आ को हाथरू को अंगुठू की रंग जन्म होइछि ह ह ए कहिबने जान चाहि रहिछि ए पपी झुलन तब मु करू ए सुनिब शिव कर हेले जेते बळे भगवान हाथ बाजी केतुरा वर्ण होइछि हे बाबू माने डेरंदु श्रवण जेते बळे पक्षी बाबा थिला चालेण गजातनासन देव होल्या तारण उर्कुणीर विपत्ति को परिछरण सुदमा दरिद्र हरा त्रैलोक्य ईश्वर किट्टू ब्रह्म परिजन्ते सुजने तोहर और मत्स्य कर्म बराह अवतार नरसिंह परशुराम श्रीराम शरीर वसुदेवर नंदन बुध अवतार कलिजुग शेषे कल्कि नाम हे बसार ताकू अच्छी देख बाबू पक्षी केवल दर्शक मंडली पुराणे लक्ष्य घर अच्छा ए कथा जानिले देव नारायण मदन मोहन राधिका जीवन यशोदा धन शुक्लवर्ण होइथिला सेही पक्षीवर हाथटा मारिदेले से दिन केवल पंचुवर्णी सुख हेला सेठार अच्छा पंचुवर्णी बोली मु तो देउछि कही हे बाबू माने शुणु मन देई आज प्रकृतर पंचटा वर्ण अछि जाना ओ अंगुठू की वर्ण होइछि जनम हो मु शुणिब एठारे कारण बिना बिना आ शुणिबि एठारे कारण हेले श्वेत वर्ण लील वर्ण श्वेत लील आउ हरिद्रा वर्ण हरिद्रा हलदिया इत्यादि पांचटा वर्ण हाथुरा बाजिला हेले शुक पक्षीटा तो धला थिला हाथ बाजिलु गुरु पांचु वर्णी हेला हेले एमिति गार हेला हां हेले एथर पक्षी कोठी की जीवो पक्षी विप्रमाट्या मध्य पशु जागिरी ए गंगा कूले कूले पलाई गला कोठे लुचिबी मने भाबिला समुद्रे अरे व्यासंग भारिजा श्रियात थिले स्नान थोरे तो पलाई गले नृसिंह तही पुराण पंचमन मोर एटारे भाई जाए अंतिणा गंगा कूल व्यासंग भारिजा श्रिया
ଆଜ୍ଞା ଯୋଉ ସେଦିନ ଶ୍ରିୟା ପୁଣି ପଳାଇ ନଥିଲେ ମୁଖ ହୋଇନ ହେ ମାତା ପୁଣି କେଶକୁ ଛାଡ଼ିଲେ ଏ ସମୟରେ ଶୁକ ପକ୍ଷୀ ବିଚାର କଲା କ୍ଷୁଦ୍ର ରୂପକୁ ପୁଣି ହେ ଧାରଣ କଲା ସେଦିନ କ୍ଷୁଦ୍ର ରୂପେ ପଳାଇ ଗଲା ମାତ୍ର ଶ୍ରିୟା ଗର୍ଭରେ ଯୋଉ ରହି ନ ଗଲା ଗୋଡ଼ାଇଥିଲେ ଦେବ ପଞ୍ଚାନନ ଗଲୁ ରେ ପକ୍ଷୀ ବହନ ଯୋଗରେ ଜାଣିଲେ ଦେବ ପଞ୍ଚାନନ ରାଗେ ଗର ଗର ଦେ ଗଲେ ହଇଣ ଆଲୋ ଶ୍ରିୟା ତୁହି ଏଡ଼େ କର୍ମ କଲୋ ମୋହର ଶତ୍ରୁକୁ ତୁ ପ୍ରାଣେ ରଖିଲୁ ତୋତେ ମହିରେ ଆଉ ଜାଗା ତ ନାହିଁ ବିରକ୍ତ ହେଲେ ପୁଣି ସେ ଉମା ଛାଇ କହିଲେ ଶ୍ରିୟା ମୋର ଶତ୍ରୁକୁ ତୁ ଜାଗା ଦେଇଛୁ ମୁଁ ତୋତେ ରଖିବି ନାହିଁ ଏଣୁ କରି ଦେବଦେବ ମହାଦେବ ବିଚାର କଲେ ଥରେ ମୁଁ ଗୋମାତାକୁ ବଧ କରିଥିଲି ତାପରେ ମୁଁ ଲିପ୍ତ ହୋଇଥିଲି ଏଣୁ କରି ଶିଶୁ ବଧ ମାତ୍ରେ ଲାଗେ ବହୁ ପାପ ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟା ତାଠୁ ବଳି ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟା ତାଠୁ ବଳି ପାପ ଜଲା ଗଇ ବୃଦ୍ଧ ବାଲାରେ ଗୋ ପାପ ଜଲା ଗଇ ବୃଦ୍ଧ ବାଲାରେ ଗୋ କୋଳେ ଧରି କୋଳେ ଗେଳି হে কোলে ধরি কোলে जो प्रश्न पचार गोड़ा जीज धाऊँची विप्रमाथिया प्रवेश होची ए जो नृसिंह पुराण आद्य सत्य जुग नृसिंह पुराण जो काले साधिले ईश्वर ब्रह्म ज्ञान तम शुक पक्षींकर जन्म विवरण को आमर गायक आ उत्तर देले आमर झुलण भाई एथर टिके विश्राम ने अरे झुल टिके बस हाँ कौन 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 गौड़ मुख कौन पाले हाँ कहीदेवा हेले आपण शुणु हाँ हाँ हेले तमें बस आसो आसो आसो